अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। तो कथी बानी हम कथी मांगी हम, तो कथी बानी हम कथी मांगी हम, नहीं देता वे तकला से। ए भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। हकीम के मिठाई रहली लाइल जाके बजरिया से, झट से अइलस जुठी अइलस देखनी नजरिया से। हाँ भाई बहन के त्योहार कैसे मानी हो, तो कैसे मानी हो, तो कैसे मानी हो। किनके मिठाई रहली लाइल जाके बजरिया से, झट से अइलस जुठी अइलस देखनी नजरिया से। हो भाई बहन के त्योहार कैसे मानी हो, तो कैसे मानी हो, तो कैसे मानी हो। ठीक ना वो कोइले बाखी सुमर बरइले बमार दे हम चकला से। ए भैया राखी कौआ ले गइल भरे थाली में रखला से। ए भैया राखी कौआ ले गइल भरे थाली में रखला से। भरेला सिका करेला टीका रही घोरले हो, तू हो कलाई हमरे ला भाई रहल तू छोड़ले हो। हाँ दोसर राखिले आदि सारा भी भैया हो, सारा भी भैया हो, सारा भी भैया हो। धरेला सिका करेला टीका रही घोरले हो, तू हो कलाई हमरे ला भाई रह तू छोड़ले हो। हाँ दोसर राखिले आदि सौरभ भैया हो, सौरभ भैया हो, सौरभ भैया हो। आइल रक्षा बंधन लगावेला चंदन रतन रतने सकला से। ए भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ रखिले गइल भरे थाली में रखला से। तो कथी बानी हम कथी मांगी हम, तो कथी बानी हम कथी मांगी हम, नहीं देता वे तकला से।
ए भैया कौआ राखी ले गइल भरे थाली में रखला से ए भैया कौआ राखी ले गइल भरे थाली में रखला